अभी हमारे चान्हो थाना के प्रभारी हमारे बीच में इस कर्म पुरुष संध्या में और आज के इस कार्यक्रम के विशिष्ट अतिथि श्री विवेकानंद दुबे जी पहुंच चुके हैं और उन्हें हमारे करकट पंचायत के मुखिया मंगरू भगत जी बुके देकर और बैज पहनाकर। चान्हो थाना ता प्रभारी सिंह, हमार मुखिया मंगरू बाबू तेस गुलदस्ता चिअर सम्मानित नना लगदस। एम्है हुरतार खोड़हा ता भइयर नम्है मंच गा गे तरा बरचर और नमा गे 5 मिनट समय चिअना गही काम ननालर, समय नमा गे एरते हुए चलना रई। नम्है हुरतार ता खोड़हा भइयर नम्है मंच गा गे तरा बरचकर रअनर। और ई हुरतार ता टोली गही ख़ोख़ा नम्है साड़म गमरिया ता संगी बगर बरचकर रअनर, आर हूँ तैयारी गही हालत नू रअनर। एकासे ई हुरतार ता टोली ता टीम भी अंत मनो अभी पूरा नम्है साड़म गमरिया पद्दा ता टीम चला रहा है। अखड़ा ता जो टीम रई आर चला बरओ। अक्कुन नम्है अखड़ा नू साड़म गम्हरिया ता टीम आर गही अखड़ा नू हार्दिक स्वागत अभिनंदन रई। आर ता टीम गही संगे चाड़े चला बरओ।